गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना। अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी। जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया। आज्ञे विना काळहीन नेई त्याला, परलोकीहीना भीती तयाला। अशक्य हि शक्य करतील स्वामी। भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे। जगी जन